हमर चैनल के माध्यम से वीडियो देखइया जम्मो संगवारी मन ला राम राम। संगवारी हो, अगर आप मन अभी तक हमर मन के यूट्यूब चैनल श्रद्धा स्टूडियो ला सब्सक्राइब नइ करे हव, तो बिना देरी करे हमर मन के यूट्यूब चैनल श्रद्धा स्टूडियो ला सब्सक्राइब करव अउ घंटी के बटन ला जरूर दबाहू, जेमे आप मन ला देखे बर मिलही नवा नवा वीडियो सबसे पहिली। छत्तीसगढ़ी में सियान मन, करनी दिखय मरनी के बेर। अउ हमन जतका बोलथन त सुनेच ल तो बोलथन हमन मंडली वाले। रटे रटे ल बोलथन। अउ अचानक कहूँ जेला सोचे नइ रहिबे, तइसना प्रसंग मिल जाथे, हाँ, तहन फेर थथर मथर होथे हो। सब जानत हव, छट्ठी में जब रामायण होथे ना, तो बेटा जनम में राम जनम के प्रसंग चलथे, बेटी जनम में पार्वती जनम के प्रसंग चलथे। बस तहले गए, नंदी मुख श्राद्ध करी, जात करम सब कीन। हाटक धेनु बसन मनी, निप विप्रन कह दीन। तो हमन मंडली वाले हन, सियान मन के मुंह ले सुने हन, तेने ल बोलथन। तब वो फरक पड़ जाथे। दोहा बनथे, चौपाई नइ बने, चौपाई बनथे, सोरठा नइ बने, सोरठा बनथे, छंद नइ बने। डेढ़वा डबल भागथे वो छंद। हाँ। संतन कसन कछु जो सुनेउ, तुमहि सुनावउँ सोय। सियान मन के मुंह ले, संत मन के मुंह ले सुने हन, तेने ल बोलथन। तो कतका सुंदर सुंदर बोले सियान मन ह समय समय म, करनी दिखय मरनी के बेर। हाँ, अउ जहाँ तक के करम के फल हे, हाँ, त करम के फल एक दिन भोगेच ल परही। अउ अपन कर्म के ही हिसाब से तो आदमी ल फल मिलथे। इहू ल बोले हे सियान मन ह, अपन करनी आपके, महतारी के ना बाप के। तब हिंदी में अक्सर सुने बर मिलथे, जैसी करनी वैसा फल, आज नहीं तो निश्चय कल। कर्म करना हमर काम, फल देना ऊपर वाले के काम। तो कर्म किए जा, फल की इच्छा मत करना। इंसान जैसे कर्म करेगा वैसे फल देगा भगवान। यह है गीता का ज्ञान। आधा रात के सिंगवेरपुर के जंगल म लक्ष्मण घलो ह निषाद राज ल बतावय, न कोनो कोनो ल सुख दय निषाद राज, न कोनो कोनो ल दुख दय भाई, सब अपन अपन करम के हिसाब से सुख अउ दुख ल भोगथे जी। देख, आधा रात के कथा होवत हे दू झन के बीच में, तुमन तो अतका झन बइठे हो नजर भर। हमन सुनाए बर आए हन, त सुनाबो तेकर फल ल त हमन पाबो। अब कतका नंबर कटही तेला भगवान जाने। अउ सुनत हो तेकर फल ल तुमन पाओ। कर्म करना हमर मन के काम हे। फल के तरफ, हाँ, तो तरफ ध्यान नहीं जाना चाहिए। फल की इच्छा मत करना इंसान, ते काम ल करना, उही तोर धर्म हे, कर्तव्य हे, तपस्या हे। तो करनी दिखय मरनी के बेर। राजा दशरथ जब आंखी खोलिस, प्रिया बचन मृदु सुनत निप चिति अउ आंखी उघारी। तो अंधी अंधा कोलो श्राप ह सुरता आगे। अतका दिन ले कौशल्या करा नइ गोठियाय रहिसे। अउ सुरते नइ आइस त कहाँ ले गोठियावय? सुरता आतिस त गोठियातिस। ए दे अभी अंतिम समय सुरता आवत हे राजा दशरथ ले। तापस अंध श्राप, जहां भी श्राप, हमन श्राप कहि देथन, रामचरित मानस में साप लिखाय हे। सरोता के स, आ के मात्रा, पतंग के प, साप, साप। अब ओम के मात्रा लगा दे, तब काय होगे तहां ले? सांप। हाँ, सांप। इतना अंतर पड़थे नानचक बिंदु में। तो रानी कैकेयी जेन दू ठन वरदान मांगिस न, तेन बिछी के झार हे, तेकरे सेती राजा दशरथ तलमला गे। होत बिहनिया राम ल 14 साल बनवास जाए ल लगही महाराज, नहीं तो हाँ त तैं मोर मरे मुंह देखबे। होत प्रात मुनि बेस धरी, जौ न राम बन जाही। यदि राम कहूँ जंगल नहीं गिस होत बिहनिया, हाँ त तैं मोर मरे मुंह ल देखबे अउ तोर माथा म कलंक के टीका लग जाही। राजा जो राम हो रहा है, वह राजा नहीं उदासी हो। कल ही से 14 वर्षों को तपसी बनकर बनवासी हो। प्राणेश प्यार सच्चा है तो प्यारी के सन्मुख मुख खोलो। प्राणवीर अगर कहलाते हो, हाँ, तो फिर बोलो, एवमस्तु बोलो। इही हरे बिछी के झार। अउ बिछी के झार में, हाँ, तो फिर मुंह डहर ले गेजरा फेंक देथे, गोरिया घलो करिया जाथे। ओ तो पूरा शरीर नीला पड़ गे रिहिसे, काला पड़ गे रिहिसे, मुंह डहर ले गेजरा फेंके ल धर ले रिहिसे। तो रानी कैकेयी के शब्द ह, ओकर वरदान ह बिछी के झार हे, अइसे सियान मन हिसाब लगे। अउ अंधरी अंधरा के श्राप तो उही ह सांप हे। ए दे, सांप चाबे में आदमी तलमलावे नहीं, ओ दहशत में मर जाथे। पानी भीतरी कहूं चाब दिस, अरे काय चाबिस मोला सीताराम, बेंगवा उंगत होही भैया, मेचका उचका होही, हाँ त कहीं नहीं लगे। सांपे से चाबे रही, लेकिन वो मेचका हे, हाँ त वो नॉर्मल हो जाथे। मेचका हे जी, त मेचका चाबे में कोनो नहीं मरे। अउ मेचका कहूं चाब दे भीतरी में। अउ केंवटा डोमी रहिथे पानी भीतरी, हाँ, तो कई ठन बइला भइसा घलो चाबे हे, अइसे कहि दो आदमी ला, अउ चाबे मेचका। केंवटा डोमी रहिथे, अइसे कहि दे, हाँ, तो नहीं बांचे, वो दहशत में मर जाही। तो रानी कैकेयी के शब्द ह बिछी के झार हे, अउ अंधरी अंधरा के श्राप ह, उही ह सांप के बिख हे, जेने में राजा दशरथ के प्राण ह छूटे। दूसरी बात, मरे के बेरा बताथे भाई, अब इसने अंदाज लगाए होही सियान मन भाई। हाँ, जब प्राण ह छूटथे ना, तो 52 बिछी के झार ह जनाथे कथे। अब कोन ल ओकर अनुभव हे? त जेन बांच गे तेने ल होही, काबर कई झन ल पांच छह पइत घलो दही दूध सब पिया डरेन कथे। कई झन ल तुमर घटिया में लेगेन त उठ के बइठ गे कथे। त ओसने मन ल अनुभव होही, 52 बिछी के झार कतका जनाथे। एके ठन भूरी बिछी के झार म त आदमी के मुंह डहर ले गेजरा फेंक देथे, ककरो प्राण छूट जथे। त फेर 52 बिछी के झार कितना जनावत होही? तो तापस अंध श्राप सुधियाई, कौशल्या सब कथा सुनाई। अंधरी अंधरा मोला बलावत हे कौशल्या, अइसे कहे। ओ दे अंधरी अंधरा मन मोला बलावत हे, उही मन दिखथे कथे। त माता कौशल्या कथे, काय अंधरी अंधरा कथस महाराज? तब ये पूरा वृत्तांत ल बताइस कि सरजू में मैं शिकार खेले बर जात रहेंव। बुड़बुड़ बुड़बुड़ आवाज ले सुनेंव त बान मार परेंव, शब्दभेदी बान, मृगा होही कहिके। एक झन श्रवण कुमार नाम के ब्राह्मण पुत्र ल पर गे, त ओकर माता पिता मन मोला श्राप दे दिस। इक मारे इक मरे, एक झन ह मारिस त एक झन ह मर गे। अउ मारने वाला कब मरिस? जब तीन झन निकल गे तब मारने वाला मरिस। एक झन मारिस त एक झन मर गे, खबर ल सुन के दू झन मर गे। अउ मारने वाला तब मरिस जब तीन झन जंगल निकल गे। इक मारे इक मरे, दुई मरे संदेश, मारने वाला तब मरे जब तीन गए परदेश। जब मैं मंजीरा बजा के हमन झोंकन संगवारी संगवारी, इसने कोरस करन। मंजीरा बने त गाना ह बिगड़ जाए, गाना ह बने त मंजीरा ह खतबीत खइया हो जाए। त इसने हमन ला दू-दू लाइन के बताए रिहिसे गुरु ददा, दू झन दू लाइन ल तैं बोलबे प्रश्न के रूप में, त दू लाइन ल एह उत्तर के रूप में बोलही अइसे। आज गुरु ददा भी दुनिया में नहीं है, लेकिन ओकर बताए शब्द वाक्य ह, सूत्र ह, दिलो दिमाग में है, और जब तक के रहूं तब तक के बात रही। इक मारे इक मरे, दुई मरे संदेश, मारने वाला तब मरे जब तीन गए परदेश। दशरथ मारे श्रवण मरे, एक झन मारिस त एक झन मर गे, त कोन? दशरथ मारिस श्रवण मर गे। दाई ददा अंधी अंधा ओ संदेश ल सुन के मर गे। अउ तीन झन निकलिस त मारने वाला राजा दशरथ मर गे। दशरथ मारे श्रवण मरे, अंधी अंधा मरे संदेश। मारने वाला दशरथ तब मरे जब लखन सिया राम गए परदेश। सियावर रामचंद्र की जय। अउ अइसे कहत कहत कहाँ हे राम? कहाँ मोर छोटे बेटा लखन लाल हे, कौशल्या, जनक नंदिनी जानकी सीता कहाँ हे? गजब दिन होगे राम तोर बिना जियत बेटा, गन दिन होगे तोर बिना जियत मोला। अतका दिन तक मोला जिंदा नइ रहना रहिसे। जइसे तें अयोध्या ल छोड़े, जइसे तें ओती बर मुंह करे, एती पीठ करे, ओतके बेर मोला मर जाना रहिसे। हा रघुनंदन प्राण प्रीते, हा रघुनंदन प्राण प्रीते, हा रघुनंदन प्राण प्रीते, हा रघुनंदन प्राण प्रीते। तुम बिनु जियत बहुत दिन बीते, तुम बिनु जियत बहुत दिन बीते, तुम बिनु जियत बहुत दिन बीते, तुम बिन जियत बहुत दिन बीते। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया, 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया, 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। 3 दिन निर्जला बिताइन, एक दिन श्रृंगवेरपुर मा, 3 दिन निर्जला बिताइन। 3 दिन निर्जला बिताइन, एक दिन श्रृंगवेरपुर मा। गंगा पार होके बस गे 12 बछर ले चित्रकूट मा। गंगा पार होके बस गे 12 बछर ले चित्रकूट मा। दंडक वन पंचवटी मा, दंडक वन पंचवटी मा। परन कुटी के छैया, जिहाँ डेरा डारिन लक्ष्मण राम सीता मैया। जिहाँ डेरा डारिन लक्ष्मण राम सीता मैया। राजा दशरथ के ललना, राजा दशरथ के लक्ष्मण राम दुनों भैया, 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। 14 बछर बन म निकल गे संग म सीता मैया। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। अब लगभग पीली बत्ती जलने वाला है और दो भजन अउ जतका होइस प्रयास करे हंव, अयोध्या कांड के प्रसंग मिले रिहिसे। सियान मन कथे, बाल कांड के शुरू, उत्तर कांड के अंत, अयोध्या कांड के मध्य, जानिस तेने संत। अउ इही अयोध्या कांड के बीचों बीच हम मिले। ये साइंस हे अयोध्या कांड। ये मंडली वाले मन के दरी नहीं हरकावय एमा प्रसंग। ये विद्वान मन उठाथे एमा प्रसंग ल, भरत चरित्र, भरत चरित्र। भरत महामहिमा सुन रानी, जानहि राम न सकहि बखानी। सज्जनों, बस प्रयास करथों, इही शैली हे छत्तीसगढ़ी। अउ जेन जगह के प्रसंग मिलथे, कोशिश करथों ओकरे तीरे तखार म रहंव, मेड़ोदाही म, कवरेज एरिया म। दो भजन और गजानन स्वामी के नाम से हर गणेश चतुर्थी के पर्व हे। बहुत ओकरो अगाध महिमा हे, बुद्धि के देवता हे। तो हिंदी रचना, ओ हिंदी रचना ला मैं छत्तीसगढ़ी में अनुवाद करके जइसे गा के देखंव, कइसे लागथे, अइसे प्रयास करे हंव। जय गणेश, जय गणेश, जय गणेश देवा। तेमा दादरा ताल बजे हे, दादरा ताल में हिंदी भजन बजे हे। तो ओला कहरवा में कोशिश करके देखे हंव। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर परबत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर परबत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। भादो चौथी अंजोरी निर्मल मूर्ति तोर बैठार के। मूर्ति तोर बैठार के, मूर्ति तोर बैठार के। मनौती मनाथे तोर तीर दुनिया हाथ पसार के। दुनिया हाथ पसार के, दुनिया हाथ पसार के। चरण मा चढ़ाथे सब झन, चरण मा चढ़ाथे सब झन लड्डू खीर कलेवा। दाई तोर परबत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर परबत आयो ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। बता दे दयालु काबर एक दांत एक खड़िया हे। एक दांत एक खड़िया हे, एक दांत एक खड़िया हे। पेट मुड़ी हे हाथी जइसन, तभो फभन तोर बढ़िया हे। तभो फभन तोर बढ़िया हे, तभो फभन तोर बढ़िया हे। मोरो ये अंधियार जीवन ला, मोरो ये अंधियार जीवन ला, तू जगमग कर देवा। दाई तोर परबतिया अउ ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर परबतिया अउ ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। गजाननं वक्रतुंड महाकाय, कोटि सूर्य संप्रभा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। जय जय गणेश हर ले कलेश, काट जीवन के केवा। दाई तोर परबतिया अउ ददा महादेवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। जय जय गणेश देवा, जय जय गणेश देवा। प्रेम से बोल गजानन स्वामी की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। एक मूर्तिकार के सुंदर भाव ला गीतकार हे तेन हर कलम के माध्यम से उद्धृत करे हे। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। गरीब कुम्हरवा सेउक तोरे, गरीब कुम्हरवा सेउक तोरे, अउ का भेंट चढ़ावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। डीह डोंगर ले माटी लाने, गंगा जल कस पानी वो, गंगा जल कस पानी। डीह डोंगर ले माटी लाने, गंगा जल कस पानी वो, गंगा जल कस पानी। चंदन काठ के पिड़वा साजे, बइठारेंव कल्याणी वो, बइठारेंव कल्याणी। चंदन काठ के पिड़वा साजे, बइठारेंव कल्याणी वो, बइठारेंव कल्याणी। लइका पिचका संग जुर मिलके, लइका पिचका संग जुर मिलके सेवा तोर बजावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। महतारी कस सेवा करे तो, पहुना कस चल देबे वो, पहुना कस चल देबे। महतारी कस सेवा करे तो, पहुना कस चल देबे वो, पहुना कस चल देबे। जावत जावत लइका ल दाई, लाड़ दुलार ल देबे वो, मया दुलार ल देबे। जावत जावत लइका ल दाई, लाड़ दुलार ल देबे वो, मया दुलार ल देबे। आगू साल अगोरा रही, आगू साल अगोरा रही, कइसे दिन ल पहावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। गरीब कुम्हरवा सेउक तोरे, गरीब कुम्हरवा सेउक तोरे, अउ का भेंट चढ़ावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। मोर माटी के दाई दुर्गा, मैं निक निक तोला बनावंव। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। प्रेम से बोल लखन श्री रामचंद्र की जय। जय। बहुत बोल बहुत सियावर रामचंद्र की जय। जय। मैं अपन परम स्नेही भाई अमरनाथ साहू जी ला बहुत बहुत साधुवाद से धन्यवाद ज्ञापित करत हूँ, जेकरे माध्यम ले यहाँ के आप सबके आमंत्रण टोनाटार तक लगभग यहाँ से 130-35 किलोमीटर है, बहुत दूर है। अब तुमन हा ऐसे विश्वास घलो नहीं होही, अभी हमन भोजनो नहीं करे हन, है ना? तो भजन के नाम से आए हैं तो भजन ले पहली प्राथमिकता देवत हन, पहले भजन, उसके बाद फिर भोजन। तो भाई अमरनाथ साहू जी ला बहुत बहुत साधुवाद से धन्यवाद, हृदय से आशीर्वाद। भगवान सदा भक्तिमय रास्ता में आप ला दिन दूनी रात चौगुनी अग्रसर रखे। पुनः आप सबके चरण वंदन करते हुए वाणी विराम। लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। पहले वो गीत ला बहुत गावत रहे हैं, देख अब। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय। जय। मैया, ओ मैया, मैया, ओ मैया, मैया, ओ मैया, हो मैया, तोरे तीर आए तार ले रे। ये भवसागर के लहरा मा, ये भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हंव तोरे पैया, मझधार ले उबार लेबे ना दुर्गा मैया, तोरे तीर आए तार लेबे। ये भवसागर के लहरा मा, भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया, परत हंव तोरे पैया, मझधार ले उबार लेबे, नौ दुर्गा मैया, तोरे तीर आए तार लेबे। महागौरी सिद्धिदात्री कात्यायनी चंद्रघंटा। नाम रूप कालरात्रि शैलपुत्री पार्वती कुष्मांडा। कालरात्रि शैलपुत्री पार्वती कुष्मांडा। नाम रूप तोरे अनगिन महिमा, नाम रूप तोरे अनगिन महिमा, एक ले कर दूजे महिमा। परत हंव तोरे पइयां, मझधार ले उबार लेबे। नौ दुर्गा मैया, तोरे तीर आए तार लेबे। नाम रूप सतलोक कोयली सरग ऊपर छाए। नाम रूप सतलोक कोयली सरग ऊपर छाए। दुख दानव दुर्मत ले बचे बर जग तोरे गुण गाए। दुख दानव दुर्मत ले बचे बर जग तोरे गुण गाए। त्राही त्राही होवत हे जग मा, त्राही त्राही होवत हे जग मा, हाहाकार गूंजे मैया। परत हंव तोरे पइयां, मझधार ले उबार लेबे। नौ दुर्गा मैया, तोरे तीर आए तार लेबे। हे भवसागर के लहरा मा, हे भवसागर के लहरा मा, जिनगी डोंगा डूबे मैया। परत हंव तोरे पइयां, मझधार ले उबार लेबे। नौ दुर्गा मैया, तोरे तीर आए तार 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 लेबे। प्रेम से बोल दुर्गा मैया की जय।